जय मसीह। सभी भाई बहन मन के, दोस्त मन के, सभी के जय मसीह, छोटे से लेकर बड़े तक के सभी के स्वागत करन प्रभु यीशु मसीह का नाम में। और मैं आशा करन तुनी प्रभु में बढ़ा था नहीं। तो मैं गो पहले वाला वीडियो में हिंदी कर ओके मैं गो शायद सादरी भाषा में नहीं बना हूँ मैं वो वीडियो के, हाँ तो शायद हिंदी में तुमने दिख चुकला हुई। तो जो इस स्लाइड में देखा था ये विषय के बारे में मैं बात कर रहा हूँ। तो ये विषय के बहुत से लोग जाने ना और बहुत से लोग नहीं जाने ना, आज भी नहीं जाने ना। तो मैं भी बहुत दिन कर बाद में सीखा हूँ ये बात, ये फाइवफोल्ड मिनिस्ट्री के बारे में। तो यह लेकिन मैं ये ऊपर वीडियो बना हूँ और मैं पहले वाला वीडियो में हिंदी में बना हूँ तो हो तो मैं आदिवासी सादरी भाषा में भी मैं बनाऊँ मैं वो वाला टॉपिक के। तो बहुत से कोई हिंदी नहीं बुझे नहीं तो मन कर लगे कि ताकि सबे बुझे दे, ओहे प्लान कर ओहे चलते मैं हिंदी में भी और सदरी में भी वीडियो के जो एक टॉपिक के मैं दुयो में कन्वर्ट करो ना, करो ना वीडियो का अपलोड करो ना। तो मैं पहले वाला वीडियो में जो बात कर रहा हूँ से का रहे कि फाइवफोल्ड मिनिस्ट्री और प्रेत एपोस्टल कह रहे हैं। तो हम इन्हीं के सीख रही और मैं कह रहा हूँ कि ये फाइवफोल्ड मिनिस्ट्री कर भीतरे जो गड़बड़ी है ओके मैं ओके समझे कर बात करबू, ओके समझा हम ऐसा कह रहा हूँ। तो आज देखा जाती फाइव प्रेत कह रहे, एपोस्टल कह रहे, यीशु मसीह रहे। यीशु मसीह कर द्वारा ही आज जे हम सीखा थी, देखा थी, जे जाने पावा थी, ये कहाँ से आए? यीशु मसीह कर द्वारा ही ये सब चीज़ चलते हुए आ है। और आज कर समय में भी हम देखा थी, चला थे एगो और हमें सीखा थी, ठीक है। तो इकर बीच में हाँ गड़बड़ी है, गड़बड़ी आए जाए इके हम वो बात करे समझे कोशिश करब। तो आज ये पाँचों गो जे प्रेत, भविष्यवक्ता, सुसमाचार प्रचारक, पादरी, शिक्षक, ये पाँचों पाँच एक ही है कि एक ही मसीह कर दे में हो गए, एक हो के काम करेला। लेकिन एकर भीतरे भी एगो जरूरी जे है हमार भीतरे हो चाहिए पहला हो। ये पाँचों एक है के, लेकिन इकर में से भी पहला एगो है। तो हमें अगर यदि ऐसा प्रेत, भविष्यवक्ता, सुसमाचार प्रचारक, पादरी, शिक्षक अगर यदि हम देखिला बोले हम इनके बड़का लगल कि प्रेत है ना, प्रेत काले की वो फाउंडेशन खड़ा करेला प्रेत, और फाउंडेशन खड़ा क्या करे यीशु मसीह। तो आज भी जे करेला प्रेत वोमन फाउंडेशन खड़ा करे ना है नहीं। तो आमीन बड़का दिखेला, लेकिन इकर से भी बड़का काहे के शिक्षा, शिक्षित होए, ये है हम इनकर पहला स्टेप। जब पहला हम इनकर ये पाँचों में से हम इनका सबसे बड़का काबिल हम इनके शिक्षित होए के। काले के सबसे बड़का कह रहे यीशु मसीह रहे, प्रेत में से सबसे बड़का यीशु मसीह रहे। वो का करलक, शिष्य के शिक्षित करलक, शिक्षित करके ओमन शिक्षित होकर शिक्षक हो गए और शिक्षक बन गए, ओमन सिखाते हुए आल। आज भी एक वही सिस्टम से आज भी हमिन देखे को थी या सीखे को थी, ठीक है। तो हम इनके पहला स्टेप जो है हम इनके सीखे के, तो हम इनके सीखे के ओकर बाद में ही केको सिखाए सकीला हम इनको। अगर सीखबे नहीं कर रहा हो कल के सिखाए पड़ा। तो अब सिखाए वाला बात हुआ थे बोले सिखाए में कहवा है कि बहुत से आदमी कहवा है मुका तो बाइबल के पढ़ नहीं जानीला, बाइबल के बारे जान भी नहीं करेला, ऐसा कह के बहुत से आदमी सोचें भी और आए भी और वह लगन परमेश्वर कर बात के सुसमाचार के दूसरा जगह नहीं पहुँचाना। तो इके हम इनके समझे के सबकर बुद्धि ज्ञान एक लेवल नहीं रहेला, सभे एक लेवल पढ़ के एक लेवल पास होते तो जाए ना, लेकिन सब एक सबकर जगह वह ज्ञान नहीं रहे कि वो एक एगो काम को मन करे को परवाए, सबकर लेकिन अलग अलग ये होएला सही कम बेस है ना। तो उसने है हम इनकर बाइबल कर ज्ञान भी है, केकरो जगह ज़्यादा, मोर जगह बहुत ज़्यादा ज्ञान है किसान ना था। लेकिन मैं हले बात का ले करा था कि क्या मैं जितना जानो ना जाना था, जितना सीखा था उतने ही मैं बात करा था, ऊपर से आगे बढ़ाई चढ़ाई के या मनगढ़ंत बात मैं गो नहीं करो मगो ना ही मैं गो सीखन के भाव। सीखबू तो सिखाबो, सीखबे नहीं कर रबू का लेखा उल्टा पल्टा सिखावे ना, बढ़ाना ना घटाना कहे। और लेकिन मैं सीखो ना सीख के मैं सिखाऊँ मैं ओकर आगे बढ़ाई चढ़ाई के मोर मन गढ़न बात के मैं नहीं बताबो, नहीं सिखाबो मगो। काले मैं जानबे नहीं करूँ से आंदंग बिंदंग काले के सिखाए परबो मगो। अगर आंदंग बिंदंग कही देबो होले भी मन अगर उल्टा क्वेश्चन करे ले मैं का जवाब देबो, तो वही लेकिन मोके जाने के जानकारी हो एक सही तभी मैं जानकारी देवे सकबो। तो वो है हम इनके। उसने हमिन के बुझे है और वह तरह से सुसमाचार प्रचार करे है। और हमिन सुसमाचार प्रचारक तो जे मंडली कर आदमी जुन करे ना 10 जन 15 जन, जे 10-15 जन झुंड हुई के जे बाजार में जाए ना, घर घर जाए ना, गाँव गाँव जाए ना, शहर में जाए ना, उमन है प्रभु कर काम उमन करत हैं। जुन मोहे का करबो, मैं तो कोनो नहीं जान, ऐसा भूल ना करवा। काली कि हर एक विश्वासी मसीह के हृदय के बिना ऊ के आगे ही दिहे यीशु मसीह की मोर परमेश्वर का राज्य कर सुसमाचार बना है। हम प्रचारक, हर एक प्रचारक की यीशु मसीह के जे जानीला सब प्रचारक। तो ज्ञान कम बेसी सबकर है, तो ज़्यादा हमिन बाइबल कर बारे नहीं जानी होले भी उकर भितरे में हमिन को उद्धारकर्ता के जे हमिन उद्धार पाही। साल हो गलक, 2 साल हो गलक, 1.5 साल, 3 साल, जितना भी होला, तो हमिन तो जानिल नहीं परमेश्वर प्रभु यीशु के जानिल नहीं, जहाँ तक जानिला उतना। और उतना दिन तक तो हमिन को चर्च में जाए के बहुत सारे बातें के सीख चुकी नहीं। तो जहाँ तक हमिन सीखी, उके तो हम बता सकेल, उके पूरा बता नहीं सकेल। होले भी हम इनकर हमार उद्धार कैसे होला, प्रभु यीशु के कैसे हमिन जानली, उ परमेश्वर कैसे हमार ऊपर दया कर, ये सब बारे तो हमिन जानिल नहीं। तो ये सबके हमिन ये भी एक ठो सुसमाचार रहे के दूसरा के लगन पहुँचाए है नहीं। तो जे जे नहीं जानेला, जे विश्वासी ना लाए, जे प्रभु यीशु के नहीं जानेला, से जगह हमिन ये सब बात के हमिन को रखते हुए हमिन को परमेश्वर कर राज्य कर बात के फैला सकेला। तो ये एक और जे ये जो सुसमाचार प्रचारक होला, तो अगर सुसमाचार प्रचारक होला अगर शिक्षित नहीं हो पाए, उमन उमन सीखबे नहीं कर पाए और ओसन सुसमाचार प्रचारक में अगर जाल से का होगी? अगर कोई क्वेश्चन करल से हमार मुख से कोनो भाप नहीं निकली। तो यह लगन हमिन के पहला पॉइंट है कि जे हमिन के शिक्षित होए है। अगर भविष्यवाणी कर बात के हमिन के समझे है, भविष्यवक्ता कर बात के जो समझे है, होले भी हमिन के शिक्षित होए जरूरी है। अगर प्रेत कर लेवल में अगर काम करे खोजती, होले भी हमिन के शिक्षित होए बहुत जरूरी है। तो जहाँ भी देख बोले हमिन के शिक्षित होए जरूरी है वही। लेकिन पहला एपोस्टल कह रहे, प्रेत कह रहे, यीशु मसीह रहे। तो वो पहला का करलक? एपोस्टल या भविष्यवक्ता या ये सब खड़ा नहीं करलक। पहले का करलक? शिक्षित करलक, आदमी के बोलालक, शिष्य बनालक, शिक्षित करलक। ओकर बाद से ये सारा काम उमन कर जीवन में होई के होते हुए अलग और आज भी होते हुए आहे, है नहीं? तो इनमें से हमके समझे है कि गड़बड़ी कहाँ है। और बहुत से लोग सिखाए ना, उल्टा सीधा सिखाए ना, मतलब जे जे चीज़ को पता ना कि वो चीज़ के भी मन में जे आवत है, वह चीज़ के बोल देवे ना। तो ऐसा हम इनके कार्य न आगे से, ठीक है? तो पदरी जे पास्टर, बहुत से ऐसे पास्टर हैं जे कि बाइबल कर शिक्षा ही उमन कर जगन ठीक से न करे, लेकिन उमन पास्टर होके खड़ा हैं। आज हमार जन बाइबल कर ज्ञान ठीक से नहीं रही और मोगो शिक्षक बन जबो, बोले मोगो का सिखाबो? और लेकिन हमके बाइबल कर ज्ञान के होए बहुत ज़रूरी है, शिक्षा होए बहुत ज़रूरी है कि हाँ, मैं लेकिन मैं चला सकबू और उमन लेकर जितना भी आदमी में हैं, भाई बहन मन, उमन के मैं अच्छे से शिक्षित कर सकबू। जहाँ आप मैं शिक्षित रहबू, तब तो शिक्षित हुई। तो बहुत से ऐसे ना है जे बाइबल का उतना नॉलेज भी ना है, उमन पास्टर बन गए, चलाते हैं भी। काले का चलाते हैं, आप तो नहीं अंदाज़ा लगाई के देखा। हाँ, मैं देखूँ वही, लेकिन मोगो ये बात पे कहे पड़ो था और तूने भी दिखा है और नहीं देखा तो अंदाज़ा करके दे हुआ कि बाइबल कर उमन कर इतना ज्ञान नहीं है, नहीं नखे। फिर भी उमन को उसन जगह से का करत हैं? परमेश्वर का राज्य नहीं बढ़ी ऐसन में। ऐसन पास्टर से परमेश्वर का राज्य नहीं बढ़ी। का लेके बढ़ी? वो पास्टरे कर जगन वो शिक्षा ही नखे, वो ज्ञाने नखे बाइबल कर कि तोके शिक्षित कर सके। अगर यदि मोर जन ज्ञानी नहीं रहे तो मैं का शिक्षा करबो और का जैसन मैं तो का मसीह कर दे का डेवलप कर परबो? नहीं परबो नहीं। तो यह लेखे आज से आज भी चलते आए। तो इस चीज़ से हम इनके सावधान रखे। और सुसमाचार प्रचारक अगर यदि हम गाँव कार्य जाते, तो हम इनके इके ध्यान देवे है। का के ध्यान देवे है? कि हम इन कितना जानेला, उतना ही हम इनके बात करे है। और हम इनके उस चीज़ कर लगी नहीं, हम इनके शिक्षित होए बहुत जरूरी है। कल कि सुसमाचार प्रचार करे जब से आजकल कर दिन बहुत सवाल बाय सवाल होते हैं, आदमी सवाल बाय सवाल करें, तो हम इनके शिक्षित होए जरूरी है। तब तो हम उमन के शिक्षा और बुझाए पड़ा। तो इके भी और भविष्यवाणी कर बात के हम इनको बुझे पड़ा, भविष्यवक्ता कर बात के बुझे पड़ा। आज बहुत सारे झूठे भविष्यवक्ता मन उठ खड़ा हुए हैं, तो के हम इनके बुझे कर लगिन भी शिक्षित होए लगी। तो ये सारा बात कर लगिन हमके पहला पॉइंट है का शिक्षित हुए है। और शिक्षित रहा तभी हम उमन के गड़बड़ी के हम इनको समझे पर। तो बहुत सारे ऐसा गड़बड़ी है और मगो भविष्यवक्ता कर जे गड़बड़ी है, भविष्यवाणी कर बात के जे हम बुझे कर बात मैं कर लो और ये झूठे भविष्यवक्ता जो उठ के खड़ा है, तो मोको नेक्स्ट वाला वीडियो में बात करबो मगो। तो काफ़ी लंबा हो जाए वीडियो, वह चलते मगो ऐसा करता हूँ कि भविष्यवाणी, भविष्यवक्ता जो झूठे भविष्यवक्ता के बारे में नेक्स्ट वाला वीडियो में बात करबो, डिटेल से बात करबो कि। भविष्यवाणी और भविष्यवक्ता ई में से भविष्यवाणी कर बात के समझे, भविष्यवक्ता कर बात और भविष्यवाणी कर बात के हम इनको समझे कर कोशिश कर पा नेक्स्ट वाला वीडियो में। तो इतने ही कह के अंत करो ना। सबके जय मसीह।